इलिगल बिल कुमदादिगे जे राइट्स आहे ते राइट्साचेर वयर येऊन आपण गव्हर्नमेंट जाऊन कुमदादी हे एक्नॉलेजमेंट घेनासतना जी कुमदादी बाटांत इलिगल स्ट्रक्चर्स आहे हे बांधपाचें जे बिल हाडलो जे इलिगल आहा हे बिलाचेर ओपोज करपाक आनी निशेध मारपाक आमी सगळे गोंयभर जे कुमदाद आहे तांकां एक उलो मारलो. आमी परत एकठांय जाल्या ओनली टू लेट एवरीवन नो 24th of August एक a program called as the Monsoon Fellowship आणि हे मनसून फेलोशिपाचेर आमी माहिती दितले कुमदादीचे सिस्टमाचेर. बिफोर द 24th of August तुम्ही सगळे गोंयचे कुमदादीन आपल्या गेले कमिटी गेली मिटींग घेवची आणि एक रेझोल्यूशन घेवचें. सरकारान पास केल्ल्या बिलाक गोंयभरांतल्या कोमुदादींनी खर विरोध दाखयला. 24 ऑगस्टाक कोमुदादींनी मनसून फेलोशिप प्रोग्राम दवरला. ताचे आदी सगळ्या गोंयभरांतल्या कोमुदादींनी बसका घेवन सरकाराच्या बिलाक विरोध करपी रेझोल्यूशन घेवन ताची प्रत सेव्ह गोवा कम्युनिदाद समिती कडेन हाडून दिवचो असो उलो ऑल गोवा कम्युनिदाद असोसिएशनान मारला. And on the 24th of August they should come for this monsoon fellowship प्रोग्रामा येवचे आणि आपल्या गेले कुमदादी गेली रेझोल्यूशना घेवची. The resolution goes as follows. We the components of dash कुमदादी हुंच कुमदादी ते नाव घालपाचें. We the components of dash Kumdad unanimously resolve to oppose the Goa Legislative Diploma number 2070 dated 15/4-1961 Amendment Bill number 39 of 2025 passed at the Goa Legislative Assembly on the 8th August 2025. Or जावन आहा basic lines of the resolution. I call upon all the Kumdads of Goa की तुम्ही हे रेझोल्यूशन घेवचे. आज 14 तारीख आहा आणि 24 तारीख जावपाक आणि 10 दीस उरले आहा. वी आर गोइंग टू कलेक्ट ऑल दीज रेझोल्यूशन्स अँड देन वी आर गोइंग टू मेक द प्लॅन नेक्स्ट. कित्याक आता ते गव्हर्नरागे एसेंटा वचपा आहा. आम गव्हर्नराकूय बरयतले, गव्हर्नराकूय मेळटले आणि गव्हर्नराकूय आमी ब्रीफ करतले. कित्याक स्टुडंटा खातीर चेतन गांवस.